इब तो यो चौक धोया था मन्नै, इब्बे सूखा भी कोनी, तू गोबर के पां लेके फेर चाल पड़ी आड़े तै। फिर घर में बड़ूं ना मैं? फिर ये पां तेरे पै बाहर धुए कोनी के? फिर ढंग तै तो साफ कर देंदी इसनै, यो पाणी न्यू का न्यू पड़्या। अपणा कानां म्ह तै मैल काढ ले, मन्नै के कही तेरे तै इब्बे, यो धोया सै मन्नै, सूखता सै सूखेगा। तो सीधी सीधी न्यू ए कह दे नै, काम करणा पड़ गया, रोणी आ रही मेरै। रोणी तो तेरै आ रही है, तीसरे दिन मैं तो बीमार सूं, मेरा माथा दुखै। तेरा किम्मे ना हुंदा, काम करते हाणी जोर आवै है। हाँ तो तेरी आए लागै मेरै, तन्नै के हांडती फिरती सुहाऊं मैं? जिस दिन भी ओड़ पहर ल्यूं, उसे दिन नजर गड़ा लेगी। ओ डट जा, और की परी, ना तू सिलक के सूट लांदी। मेरा दिमाग खराब ना करे, बिना बात माथा मत मारया कर मेरे गैल। क्या कर लेगी? तो तू क्या कर लेगी? मैं तो न्यूए जांगी। जितना तेरा घर सै नै यो, उतना ही मेरा घर सै। काम तन्नै बराबर का करणा पड़ेगा। बराबर सूं नै, तो बराबर की धौंस भी ओट। मेरे ऊपर चौधर ना चलाओ अपणी। तू जा ना, चौधर ना चलावै, छोटी सै अर छोटी बण के रह ले। तू बड़ी आले लखण तो कर ले। हाँ तो सारे करण लाग रही। सारे करण लाग रही। तन्नै कौन सी पुगा दिए? सारी हाण चप्पर चप्पर बोलणा, बस काम पर ध्यान दिया ना जांदा। बांध के साड़ी हो जा खड़ी, न्यू सोचे एकाधा काम और ना करणा पड़ जा फालतू। तू कौन सा मन्नै घाल के दे है रोटी? जे काम फेर? मैं तो देऊं भी कोन्या, मेरी बाट ना देखिए। तो फ्री में कोनी आवै, साड़ियां में पीसे लागे हैं। हाँ तो लिया। लिया। बकवास झाड़े। पैर के खूसणी खड़ी होगी, हांड आई बाहर नै सबेरे पहले उठ के ना। हांड के आऊंगी मैं, घणी ना बोले। सही बोलूं हूँ। बेकार है। अरे भाई, दिखा बात ना करे मेरे तै, आगी समझ में। बेकार ना बेकार दिखेगा, बेहूदी चाल का ही कितने है। और जी तै इसा करै आग पहले तेरे में ही ला दूं। ढेर बर्तन इकट्ठा कर देगी, नौकर लाग रहे हैं धोण खातर। कम तै कम आपके डोबरे तो धो ले, पर ना, ये भी मन्नै ही करणे सारी हाण। मैं काम करने जाऊंगी। बगा दे, बाहर बगा दे। क्या म्हारे इन डोबरां नै बगा बगा के करे सता रख्या है? वे कोनी धो सके इन डोबरां नै, खावैं तो वे, मांजूं मैं। तेरे हाथ कट गए? कोनी करूं मैं। तू नहीं खांती? फिर खाऊं तो अपणे बर्तन खुद मांजूं मैं। मैं न्यू कहूं, अक्कल नै ठिकाणा राख कर घर नै बसा रहण दे, मांज्या मन्ना सींगां माटी ठावै। हाँ, हाँ, सींगां माटी मैं ही ठा रही हूँ, थमनै मेरी सुणनी तो आत कोन्या, वा ही ठीक लागै है, मैं बेकार लागूं हूँ। देख भागवान, वा छोटी है, बाळक बुद्धि है उसमें, तू बड्डी है, समझदार है, तू समझ ले। बड़ी बड़ी कह के ना अटम्बर में चढ़ा दी, कितनी समाई करूं, कोनी होंदी समाई मेरे पे। तेरे मुंह पे यो गुस्सा अच्छा ना लगता, लोग स्वाद ले हैं, मन्नै मेरा मुंह खुलवावै। के क्या हुआ? के काऊं काऊं लाग रही है करण, आधी बात समझ में आती, आधी ना आती, तन्नै मेरी तो सुणनी ना होती। ये मेरी बात क्यों समझ में आओगी? मन्नै तो यूपी तै लेके आया था, है ना? अरे मेरी चांद चकोरी, हाथ जुड़ा ले, देख मान जा, क्यूकर भी करके मान जा, तू ज्यूकर कहेगी ना मैं न्यूए कर लूंगा, पर देख यार रोळा मत होण दे घर में। ठीक सै, मैं कलेश करण की टाल कर दूंगी। माँ बाबू मेरी बात तो मानेंगे ना, थम कह दियो घर का बंटवारा कर देंगे और ना तो काम बांट देंगे म्हारे। मैं न्यू कहूँ, न्यारे नहीं होया करते। तो काम तो बांट सके है। अरे कानां में घोर लेकर, अरे काम की मैं कह दूंगा, माँ तै बात कर लूंगा, बाबू तै कर लूंगा, पर देख भागवान, रोळा अच्छा नहीं लगता। हाँ, तो कह दिए, कह पीछे मैं बात करूंगी, जब तो रोटी घाल के दूंगी मैं। तू समझदार है, मेरी बात सुन। कलह काल का वासा होया करे, और जिस घर में रोज कलह रहे ना, उसका नाश निश्चित हो जाया करे। छोटनी ना आई थी, उससे पहले कदे घर में कलेश होया? अरे ना होया ना एक दिन भी। इसका आणा तो है, मतलब कलेश की जड़ कौन सै? तू भी है। कौन है कलेश की जड़? अरे मतलब तू भी है, वा भी है, दोनों हो। मैं तो मैं क्यों करूं? तू मानती कोनी मेरी, न्यू है। कोनी मानूं, पहले बाबू तै बात करिए। कहते तू मान जा, बाबू तै तो बाद में कर लूंगा, पर पहले तन्नै मनाऊंगा लुगाई। तेरे तै पहले कहूँ था ना, अक किमे बीमारी कोन्या। 700 रुपये ले लिए डॉक्टर नै, सारे टेस्ट करवा लिए, और आखिर में के रिजल्ट आया? हैं? इस दिमाग नै शांत राख लिया कर, मत ना सोच्या कर इस बारे में। अरे घर में अपने अपना करते रहवांगे। इब तू बीमार होगी तो मैं कित जाऊंगा? रोटी भी ना मिले दो टाइम की मन्नै, और फिर भी बेरा ना 24 घंटा घर के बारे में सोचती रहेगी। कोई किसे का ना सै, यो शरीर सै ना, तो सब कुछ सै। मैं मानूं जी, आप सारी बात ठीक कहण लाग रहे हो, फिर मैं के करूं? ये दोनों जणी साबत दिन लड़े जां, बहाने टोए जां लड़न के। हम भी तो दरानी जिठानी थे, कदे कागज का खुड़का नहीं होया। अर इनने देख ले, 24 घंटे कलह मचाए रखेंगी। समझा समझा थक ली श्याणा मैं इनने, ये नहीं मानती। मेरे भीतर मर्ज बिठा दिया इन दोनों ने। जब भी कलह हो ना ये घर में, बाहर नै जाकर लुगाई उधर बैठ कर चुगली कर लिया कर, तेरा टाइम भी पास हो जाएगा। क्यों घर में बड़ी रह 24 घंटा? भगवान के भजन करे, कीर्तन करे। परसों गई थी फूले के कीर्तन में, आई इतना घर में कीर्तन होया पाया। ऊपरां ताली हो रही थी दोनों जणी, बता कित लिकड़ जा मैं, मैं तो घर में लिकड़न जोगी भी कोन्या। तो फिर और बाहर नै भी आए बात है। ना, फिर एक काम कर दूं मैं, दोनों के हाथ में एक एक लठ दे दूं सूं, अपना सिर फोड़ लेंगी ये। या एक कसर रह रही है, आप ठा लेंगी लठ, देने की जरूरत कोन्या। ओ इसी भगवान। भली आ रही है। बस तू ठीक रहा कर, देख हाथ जोड़ूं सूं तेरे, हैं? बार बार मेरे भी डॉक्टर के हांडण की आसंग कोन्या। मैं के राजी हूँ मिनट मिनट टिक्के लगवाण में? फिर और किसे कानी ना देखती, कम तै कम मेरे कानी तो देख ले। मैंने सारी ढाल समझा के देख ली ये दोनों, इन कानी क्याहें का भी असर तो कोन्या अक्कल आवे। इब के करूं, हैं? इनके घर नै कहूँ सूं, तो घर के भी इसे सैं, वे खाऊ पाड़ू आण लाग ज्या सैं। आपां एक काम करां तो, दोनों छोरां नै बिठा के समझा ल्यां, के बेरा वे इननै समझा सकै। रांडिये हो रे सैं दोनों छोरे, म्हारी मानै सैं? वो उसकी मानण लाग ज्या अर वो उसकी। मेरै तो न्यू डर सै, कदे कालू के घर नै जो बणे वो ए आपणे बणे। दो छोरे हैं, कदे दोनों न्यारे न्यारे डोबरे टेक लें। शुभ शुभ बोल्या कर, के कहण लाग रही है तू? जब तक मैं जीऊँ सूं ना, इसा काम तो मैं होणा ना दूँ। फिर रोज का कलेश भी ना देख्या जा। सब तै बड्डी बात बताऊँ तन्नै, किसे स्याणे माणस नै सही कही सै, इग्नोर। अच्छा। एक बात बता, ये फोन ले बैठी, सारा दिन हो गया, मैसेज करूँ, मैसेज का जवाब देंदी ना, फोन करूँ, फोन ठांदी ना, रील भेजती ना। सुणै है? बोल ले यार, तन्नै बेरा तू नहीं बोलै तो मेरा जी बैठ ज्या है। सारा दिन ऑफिस में काम भी ना होया। के बताऊं, बस मेरा जी कोन लाग रहा। तो यार मेरे तै बता देती, मैं छुट्टी लेके आ जांदा, घुमा ल्याऊंगा किते, फिल्म लाग रही थी, वा दिखा ल्याऊंगा। ना, भर रहा मेरा तो जी देख देख के। थारे घर में फिल्म रिलीज होण लाग रही रोज रोज। आ तेरी भाभी जीणा हराम कर रही है मेरा। सारा काम करूँ फेर भी सुणाई जा है, बहाना टोही जा है। न्यू थोड़ी होया करै। अर मन्नै कोन रहणा इस कलेश में, मेरे घरां छोड़ आ मन्नै। पागल हो रही, घरां छोड़ आ? तू तो रह लेगी, मैं किस तरह रहूंगा उरै? ना जी लागै ना, फेर एक काम कर, जो थमनै फ्लैट मिल रहा है, उसे में रह लेंगे। ले कित राख्या है? फ्लैट ना ले राख्या, ज्यां तै तो तनख्वाह बढ़ रही है। फ्लैट ले लूंगा, तनख्वाह भी कम हो जाएगी, ऊपर तै खर्चा बढ़ जाएगा। अर एक बात बता, आपां दोनों चले गए आड़ै तै, इनकी तो पीछे तै चांदी हो जाएगी। बाबू की तनख्वाह आण लाग रही, खेती का आण लाग रहा, अर जब सारे मिलकर कमावां हां ना, जद आपां आराम तै रह रहे हां, जब न्यारे न्यारे रहवांगे, खर्चा भी ना पाटै कोए सा पे। ये तो माँ बाबू के सहारे चाल रहे हां आपां। इसका मतलब तो यो फेर पूरी जिंदगी मैं आड़ै न्यूए पिसूंगी, हैं? मेरे सपने न्यूए मर जांगे। मेरे पै कोनी रहा जा आड़ै, बता दी है। तो मैं बाबू तै बात कर लूंगा, किमे ना किमे राह तो घाल लेंगे। चाहे एक काम कर दूंगा, बाबू तै न्यू कह दूंगा, इनका काम बांट दें, एक टाइम वा कर लेगी अर एक टाइम वा कर लेगी, उसमें तो राजी है। ठीक सै, पर देख लिए। चाल, इब तन्नै रसमलाई खुआ के ल्याऊंगा। चश्मे का नंबर बदलवाणा पड़ेगा मन्नै तो। चश्मे का नंबर रहण दो, मंगतू कै भैंस ब्या री है इसी बढ़िया, ठीक, वा ले आओ, घी हो जाएगा किमे, खा लियो, आंख्यां में आपे तै और चढ़ जाएगा। करेगा कौन भैंस को? इतना बड़ा कुणबा रहा, मिल बांट के हो जाएगा, घी भी तो खाएंगे। माँ। हाँ बेटा। मैं कॉलेज में जाऊँगी। ठीक सै, छोड़ आऊँ छोरी नै अड्डे तक। मन्नै और भतेरे काम सैं, इब तन्नै दो ठीक चाल भैंस देखण चालांगे। भाई इसनै छोड़ आओ, इतने मैं जोत बत्ती कर लूँगी, फिर चाल पड़ांगे। माँ। के? छोड़ आओगे, वा बात तो ठीक है। बाबू, पहलां 20 रुपए दे दे। क्यां ताईं? कुछ खा पी लूंगी बाहर नै, और क्यां खातर मांगू थी? बाहर का अड़ंगा खाओगी, आड़ै तेरी भाभी हर नै के बणा रख्या होगा, वो खा ले नै। हाँ, परांठे तार राखे हैं, तू भी खा ले। क्यां तै? क्यां तै? तन्नै बेरा कोनी, अगलियां की लड़ाई तो पूरी होती कोनी किसे टेम भी, मेरी खातर गुलगुले तारेंगी वे। हाँ, वे रोटी राटी नहीं बणाई है उननै इब ताईं? माँ, वे न्यू बाट देखै हैं, तड़के आली भी मैं बणा जाऊं और सांझ का आके भी उन खातर मैं ही बणा के दूं। फिर अपणी दो रोटी अपणे आप घाल लिया कर तू, किसे तै कहण की जरूरत कोना। दो दो बहू रही घर में, फिर भी रसोई में छोरी बड़ेगी, हैं? अरे घर जब चाल्या करै, जब सारे रल मिल के काम करैं, दो रोटियां घाल लेगी तो इसकै जोर पड़ जाएगा। अच्छा, छोरी कॉलेज में भी चली जा, आके कोचिंग पे भी चली जा, फिर थारे घर का धंधा भी फूंक दे, न्यूए चाहो के थम? एक बात बताओ, काल नै के किसा सासरा मिलेगा? बेटी बाप के घर नै ऐश ले सकै है। या बात नै तो अपणी बहुआं नै समझाओ कि रल जुल के काम होया करै। मैं समझाऊं? हैं? मैं आच्छा लगूं उनतै बताता, यो काम तेरा सै कि मेरा? देखो, इब उन दोनों का कलेश आ गया ना म्हारे बीच में, या बात कहूँ थी। बाबू की तेरे पै अर मेरे पै ही चालै है। हमें ना कह सकै है, और किसे तै कुछ ना कही जावै, और किसे के तो भले की भी बात ना बोलै। घर बासियां में सब कुछ देखणा पड़ै सै मन्नै। देख लेंगे, इब न्यू करो, वार होण लाग रही है, बस लिकड़ जाएगी, फिर ऑटो में जागी बेचारी। बिठा आओ अड्डे ताईं। जाओ, तन्नै आगे पाछे मैं ही पाएगा। माँ, कह दे रुपये दे दे, एक भी कोन देवै। चल दे दूंगा। हाँ जी। भाई राम राम सुना। राम राम, सुणा के हाल है? ठीक सै भाई, हो रहा टाइम पास। बेरा कोन्या, दिखै ए कोन्या भाई, तू ब्याह कड़ै बड़या रह तू। हैं? पहले तो रोज आ जांदा भाई धोरै बैठक में, होक्का पी जांदा, ताश खेल लेंदे, इब ओड़ै जे जे करी जा है। कोन्या भाई, लिकड़न का टाइम ना लागता, किमे तो बाहर की भड़क, फिर किमे घर की हो जा सै। घर की भड़क है? टेम क्यां तै कोन लागै? दोनों छोरे ब्याह दिए, छोरी तेरी कोर्स करै है बढ़िया, मौज हो रही घर में। मौज बाहर बाहर की दिखै सै, घर में बड़न का चोर हो रहा सूं, इसी खराब माटी हो रही सै म्हारी तै। घर, मैं समझा कोनी किमी। कलह है भाई, जब तै छोटा छोरा ब्याह सै ना, घर में तै कलह ए ना जांती, 24 घंटा लड़े जा सैं। मेरा तो कई बै इसा जी करै घर नै छोड़ के भाज जाऊं कितै। अच्छा रे यार, किसी मर्दां आली बात कर, घर छोड़ के भागेगा फिर पार पड़ जाएगी? घर ना तू रह, शेर सै यार। तो ये रोले तै भी तो पैंडा छुड़ाऊं ना, तो घर में कोई टाइम पे काम होता, ना रोटी टाइम पे मिलती। ये तू नू बता, तेरी बोड़िया की हारी बीमारी की देही, वा सारे दिन काम करती रहे, वा छोरी कॉलेज में भी जावे अर घर का काम करे। अति हो रही सै भाई। तन्नै नू बेरा सै ना, जे घी सीधी आंगली तै नहीं लिकड़ै तो आंगली टेढ़ी कर दे, फिर भी नहीं लिकड़ै तो पांचों आंगली टेढ़ी कर दे। इसी बात कहण लाग रहा भाई, आजकल की बहुआं तन्नै बेरा सै, जै किमे कह दी तो खामखा पुलिस में जा खड़ी हो जाएंगी अर जेल और करवा देंगी। खामखा डरै यार, हम रहे तेरे गेल यार, साबत गाम में तेरी इज्जत रही, साबत गाम नै नू बेरा सै जे किसा आदमी सै, हैं? भाई श्याम हो ले, बोल बाला काम ना चाल्या करै। टेम पे टुकड़े कोनी मिलेंगे। एक आदमी नै, घर का मुखिया आदमी, साबत दिन काम करै, हैं? धमका दे यार। कितने दिन सुणा तू, नू बता दे। अरे सुण के तो मैं भी राजी। भाई साहब, जितना दबेगा ना, उतना ही दाबेंगे तन्नै। एक बै आंख दिखा दे, ढूंढ किसका सै, किल्ले किसके सै, सब किमी तेरा सै। हाँ, तू जो बिल में बांट दिए उननै। मैं हाँ तो भाई। इज्जत की मारी डर रहा सूं भाई मैं तो, और ना तो मैं उन्हें अरे, तेरा इज्जत घणी, उनका इज्जत कोन्या भाई? हैं? नू कदे बेदखल कर दूंगा, कड़ै बड़ेंगे। देख लिए कदे उल्टी कहानी बन जा। किते कोनी बणै, घबराओ ना। और थाणा में एसएचओ है ना, वो अपणा जाण पिछाण का ए सै। यार, हक की बात कहवांगे, कोई बात सै? ठीक सै तो फिर यो काम भी करके देख लूंगा। समझा समझा हार लिया, इब दिखै करड़ा ही होणा पड़ेगा। यार, मेरा बचपन का दोस्त है तू, मैं कितना बुरा सोचूंगा तेरा घर उजड़ै, हैं? कम तै कम इतनी तो इज्जत होणी चाहिए, सुख शांति तै नहाणा धोणा और कपड़े, रोटी पाणी ढंग तै मिल जाए, हैं? ठीक सै। तू चिंता ना करै, ठीक सै? आज मैं खींच के लियूं फोन। हाँ, खींच के ले ले। ठीक सै भाई, राम राम। हाँ, राम राम भाई। नू तो हमनै कोई बसणे ना देगा बूढ़े आदमियां नै, लुगाइयां की चालत होगी यार, कोई बात हुई कोई? म्हारै तो घर नै कोई फालतू बोलै कोनी भाई। अच्छा सुणो के? हाँ। टिफिन तो ले जाओ आप। अरे हाँ, मैं तो भूल गया था। एक सेकंड, ला। वो ओह, हाँ, बोल। प्रॉमिस याद है ना आपने? कौन सा प्रॉमिस? भूंडी बात कर दी भाई, प्रॉमिस ना सा पड़ते तेरे दो। मैं प्यार तै बात करण लाग रही हूँ ना, आई सूं गुस्से में एक बार भी? बता कौन सा? वो माँ बाबू तै बात कर ली? टाइम लग गया हमारा। कौन सी लावणी करै है? या काग बरगी आवाज सुबह पहले मेरे कानां में मत गेरा कर, ना ऐसा धोल मारूंगा, उड़ै पड़ेगी जाके। मतलब मन्नै आप सुख शांति तै रहण कोनी देओ और ना खुद रहणा चाहते, या ही बात सै ना? अरे मेरे मन में स्याणी इसी कोई बात कोन्या, तू तो खामखां ही लाल पीली हो जा है। देख, सांझ नै करूँ मैं बात, वो माँ बाबू सो गए थे, अरे ईब जाणा है, ईब जांते ना थोड़ी ना करूँगा। हाँ तो मेरे तै प्यार तै कहते ना, मन्नै टिफिन में ना थारी मनपसंद भिंडी की सब्जी और पराठे बणा के दिए हैं। अच्छा। और मेरे तै फिर प्यार तै क्यों ना बोले थम? ले, इब बोलूंगा, स्याणी, आज आए पाछे माँ बाबू तै बात कर लूंगा। हाँ तो बात कर लिए ना, तो फिर तन्नै मन्नै न्यारा होणा पड़ेगा। अरे बावली, बाळकां की माँ रै, तू न्यारी हो जाएगी तो तेरे अलावा मेरा सै कौन, मैं तो मर जाऊंगा। कितै मरण की जरूरत ना है, ड्यूटी जाओ, लेट हो रहे हो। Bag tiffin. ठा ल्यो इबे। तू ठा के दे दे रे। कोनी ठा के द्यूं मैं। रूस गई? अच्छा, नू बता, शाम नै के ल्याऊं तेरे खातर? आते हाण आलू बुखारे ले आइए। अरे मेरे आलू बुखारे नै आलू बुखारे चाहिए। जा, चल जा। जाऊंगा। स्माइल। आ जाओ, इब जाओ। सबेरे इब स्माइल के करनी है? घर के माथा खराब करी रखेंगे। कोनी जाता। टाल कर तो, चालो मेरी गैल में, कपड़े पड़े घणे सारे, उन्हें धुआ दो। प्यार तै बोल जब जाऊंगा। मासी जी, ड्यूटी जाओ, टेम हो रहा है। हाँ, या हुई ना बात। बात कर ली बाबू तै आके ना। चुटकी बजा के नहीं, प्यार तै। बाबू तै बात कर ली आके ना। हाँ, तो कर लूंगा। जाओ फिर इबे। लड़ना ही सीख्या आगे तन्नै, प्यार कोनी सीख्या। थारे तै सीख्या लड़ना, प्यार मैं अपणा घर बतेरा करया करदी, अपणे माँ बाबू ताईं। मेरे तै? तेरे तै। प्यार करके करूँ के मैं? जा इबे। अरे तो सोणे, अरे I love you. मधु, आए उठण का टाइम नहीं होया सै इब ताईं? माँ, संग कोनी थी। अच्छा, आए थम दो लुगाई हो घर नै, अर दो जी बाहर जाणिये हैं, थारे पै इतना नहीं होंदा के तड़के नै रोटी पाणी पो के दे द्यो? दिव्या बेबे ने पोई कोनी रोटी। अच्छा, अर तन्ने तो पो दी होगी। वा छोरी साबत दिन किताबां में माथा मारेगी, भूखी पाणी लिकड़ के गई कन्या। जेठ जी की रोटी तो बनाई थी, उसकी और बना देंदी, के जोर पड़े था दो रोटियां में और? चाला हो रहा है भाई, जब मन्ने इनकी रोटी पाणी करनी थी तो मन्ने बेटे क्यों ब्याहे? मैं आपे ना कर लूँ मैं पहले भी? माँ, तन्ने तो बेरा ए है, सारी हाण रोटी सब्जी का मैं ही करया करूँ। आज आसंग कोनी, ज्यां तै लेट रही हूँ, और उसे दिन रोटियां परोळा कर दिया। अच्छे जी नै साके होए भाई, जो रोज बना के ते बीमार पड़ी है, जिसने एक दिन बनाई उसने अपनी बना ली। भाई, नू तो सील में काम ना चाले। वा तो चाहवे नू है, एकली पो के खाणा चाहवे, दूसरे तै मतलब कोनी उसने। कोई किम्मे चाहो, मैं जीऊंगी नहीं इतनी इस घर में, भीत ना खिंचण दूं, ठीक सै? नहीं करना काम जिसने बेशक मत करो। और आराम दे। तो क्या सुनाऊं तू ये बात? मैं किसे तै ना सुनाती। तो खड़ी गाड़ मेरे धोरै है तू। ठीक सै। ना आसंग हो बता, आराम भी ना करण दे, कोई मतलब होया? ये तार भी लत्ते पाड़ के छोड़ेंगी कुइयां में के। राम राम बेबे। राम राम बेबे, ठीक ठाक? ए, मैं तो ठीक सूं। नू बता, तन्ने के लड़ाई झगड़ा सारी हाण घर में, क्यों बेइज्जती करी जाओ हो बेबे? ए, के बताऊं जीजी, मैं तो खा ली इस कलेश ने। कलेश से पैंडा छुटा के दो घड़ी घेर में आके बैठी थी मैं तो। बेरा कोनी बेबे, थारा तो कदे कीड़ी का खुड़का भी ना सुण्या था। अरे ये बहू है पाछे सारी हाण ये बोलदी सुणी जा है। देख बेबे, डरदी घर नै तो मैं आंदी कोनी, मक्का देखा हम खान नू सोचे अक मेरी सासू धोरै आवे है, ज्यां तै तू मिलगी तो पूछ ली। ए, के डरणा सै, ये तो सीखी साखी आ रही सै। तो तू दाब के राखे कर ना बहुआं नै, आगा आगा तो तू उनका काम लागी रहेगी, नौकर की ढाल। बता, वे ठाली बैठी लड़ाएंगी फिर। जीजी, ना करूं तो के अपनी इसी तिसी कराऊं? कोई सी काम का हाथ ला के राजी नहीं, और जोन सा काम कह दूं, उहे की या ता करके धर दे। तो तू आगा आगा करे सै ने, जिद कोन्या करदी। उनने न्यू सोचा ना करोगी तो बण्या बणाया पा जाएगा। बैठ के ने और उन पर काम करवा, यो काम न्यू करना सै, जब उल्टा करया पाया तो थारी सल्ला मैं घालूंगी। जब बात बनेगी, सासू सै सासू बन के दिखा। माँ तू अपने बेटे की सै, बहुआं की नहीं। तू ठीक कह अनीता, मेरे पै या गलती होगी। मैं बहुआं की माँ बनने की कोशिश करण लागी और सासू भी नहीं बन पाई। मैं इन्हें खेंच के लूंगी, इनने भी तो बेरा पटे अक सासू चीज के हो है। बेरा कोनी, और दिन सी गाल में मिली थी मन्ने, मैं पानी लेके आई थी our new कह थी अक मेरी सासू तो बहुत खराब है चाची, काम का हाथ भी ना लगावे, म्हारी बिरान माटी हुई रह सै, रोवे थी वा तो। ए, हर रहन दे, किसी बात आवे, तू देखती होगी, आगे आगे लागी रहूं हूं मैं कती। तो जिद्दे तो कहण लाग रही सूं, मैं न्यू करूं सूं, मन तो इसी कोन्या के आज देखण लाग गए थे बैरण। फिर उल्की पड़िया नहीं ये बात आ सै। घर में तो काम का हाथ लगाओ कोनी, बाहर और चुगली चाटे शुरू कर दिए। मैं देखूंगी इन्हें मेरी भाभियां ने। ठीक सै, खेंच के लिया कर। और तू सासू सै, काम ना करया कर सासू, अपनी सासू करया करदी अपना आगे कदे? ना ए, अरे टल्ला वे को फोड़ा ना उनने तो। फिर काम करवाया करा का, आड़े लिया हुआ, बैठ जावा तू तो, और न्यू कहियो कर ले गोबर थापो, ये गोसे उथलो, न्यू लगाई रखा उन्ने। उलगी तो छोड़े ना कौन सी ने भी, दोनों तेरह ताली है, मैंने तो देख ली थी वे हुए। फिर मैंने तो तेरी घणी मेरा आस बेबे करूँगी। इसका बाप भी तो ऐसा है, मैं किमे कहूँ तो कहने भी तो ना देता। न्यू कह लुगाइयां के पचड़िया में ना पड़या कर, वो मेरा काम सै बहू कुकर राखणी सै। माणसां ने बेरा है, ये तो तड़के ही लिकड़ जा है, जाके उड़े तासां आला धोरे बैठ जा है बस, यो है काम सै। तू ठीक है, इनकी सल्ला मैं घालूंगी। कोई बात नहीं, मैं तो उड़े जाके आऊँ, माया तो। ठीक सै। फिर अड़ के राहुल गा लग गया, मैं खाता उड़ी चली जाऊंगी ना बाहर। राशन पे देख के आई आंधी आंधी तू, गेहूं बटते हो तो बताइए, डांगरां का तो गिरना काम आवेंगे। गेहूं तो बटन लाग रहे, हमारा तो ले भी आए टिंगर। अच्छा है। हाँ। बस मैं भी और तेल चीनी सारा सौदा इकट्ठा ही दिया ही इबका। बस मैं भी भेजूंगी इसका बाबू ने जान दे। ना भेज दिए, 10 दिन पाछा मिला ना तो ठीक सै, मैं तो जाके आऊँ। ठीक सै। इन्हें मैं बताऊंगी अक सासू चीज के हो है। पता मेरी ये चुगली करने लगी बाहर निकल के। भाभी, माँ कित सै? के बात? छेकी कोनी माँ के कान भर के है, जो इब भी पूछण लाग रही? भाभी, मैंने तो ऐसा कुछ कही भी कोन्या। इतनी सुद्धी छिपकली ना बने, सारा बेरा है जिसे काले भीतर की है तू। तू ही तो राड़ की जड़ सै। भाभी, जो बात थी ना, वाही बताई थी कल मैंने, उसके अलावा कुछ भी ना कही। कि कॉलेज जाऊंगी और जाते टाइम रोटी भी ना मिलेगी, तो माँ ने ना कहूँ तो किससे कहूँ? तेरे हाथ में मेहंदी लाग रही है, बना के खा ले। अक तू बालक सै, निप्पल भर दूं तेरी खातर। और ऑर्डर तो इस तरह दे है, जणु हम नौकर सां इसके, पांच पांच पलोथणे दी जावांगे। भाभी, नौकरानी ना बताती मैं तमने, पर बड्डी भाभी माँ बराबर हो है, रोटी तो बना के दे ही सको हो। अरे ओ पंडित लक्ष्मी चंद, ज्ञान ना बांट अड़ै, तड़कन तेरा ब्याह होगा, तेरी सासू रोटी कोनी बना के दे, ना बटेऊ, बना के खाणी पड़ेगी। ए, या गालें खुआवेगी आगे जागी जब, नुए कहेगी, तीसरे दिन मैं सिखाया कोन्या। और तीसरे दिन पंचायत और लेकर बैठनी पड़ेगी हमने उड़े। भाभी, तो मैं कॉलेज तै आके अरे मैं तो नू कहूँ तेरे तै, के करेगी तू पढ़ के? कख तो तन्ने आंदा कोनी। ले जा बैठ, दो डोबरे लेके चाल पड़ा है। काम धंधा सीख ले, आगे काम आवेगा। और शकल देख रेबली सी, आंसू टेरन लग जा और दूसरा तने किमे काम नहीं। और सूट क्यां तै कोनी पहरया करे? इसने टॉप चाहिए नए नए, फैशन की दादी बनेगी, आणा जाणा किमे हाथ नहीं। अरे इस जूड़े ना खोल दे, चोटी करके चाल्या करे, बनेगी लेफ्टिनेंट। और के, इसी हो रही है जण मिस इंडिया का अवार्ड इसे ने मिलेगा, और तो कोई गांव में छोरी सै? भाभी। के भाभी? ना दीदी, तू ही जाम राखी के? कुछ अच्छा ना बोल सकती तो कम से कम भूंडा तो मत बोल्या करो। बुरा क्यों बोल दिया? गोबर गेर के आ वो, घाल ले उन्हें जाके। घाल के ले, थाप दिए। देख्या, दोनों ने मिलकर कही है ना, जब काबू में आई सै या। सही कहे तू या बात तो। कर ले अपना काम। कितना बड़ा दाऊद हो रहा भाई? दाऊद की क्या बात होती? लेके ही ठेडे ना तड़के लगड़ा, सांझ ना बड़ा है, तो तेरा बेरा भी है। अरे तेरी भाभी तै के कहता तू? के कहूं था? जो कहण जोगी वा कही है। अर मैं तो नू सोचूं तेरी आंखां पे क्यां की पट्टी बंध रही है। ल्याके काला भूंड छेड़ दिया म्हारी छाती पे। लिमिट में। न्यू मत बोल। लिमिट में? न्यू मत बोल, भाभी है तेरी वा। भाभी वाले लखण सै उसके। क्यों? क्यों रे? क्यों रे, क्यों थी? के कर दिया उन्ने? सारी हाण उसके गेल्या खसिये पाड़े जावां। तेरे आले की गलती ना दिखती तन्ने? मेरे आली की तो या गलती है, वा किमे कहंदी कोन्या। टाइम सर उसका मुंह तोड़ देंदी ना, ठीक काम हो जांदा। अरे वा पैनी बहुत कुछ कह है, आंख्यां में पट्टी तेरे बंध रही, मैं बड्डा हूँ, मैं थारे भले की कहूँ, गलत कोना कहंदा। बड्डा है जद तू भी स्यामी खड़्या है, ना तन्ने भी गोडियां नी चलूं आड़े। तू तो बहुत राना खागड़ छूट्या भाई, अक सबने गोडियां नी चलेगा। न्यू मत बोले, बड्डा भाई हूँ तेरा, अरे बड्डा भाई बाप समान होया करे। तन्ने बेरा इस बात का, अक बड्डा भाई बाप समान हो है, तो बाप बन का फैसला करा। बन रहा लुगाई का गुलाम है, अर रोब मेरे पर झाड़े सै। अरे लुगाई का गुलाम तो तू है, जुकर वा कह दे है ना, जुकर वा कह दे, नुआ मुत्ता है तू, तेरी मजाल नहीं कि उसते न्यारा चाल जा, बेईमान आदमी। क्यों, तेरे क्या आग लगी? आग तो लगेगी। अरे घर के दो टूक ना रे। देख ले पहले अपना कानी। अरे क्या देखेगी? देख, देख, क्या है? ये बताऊं तेरे के है? अरे तने मेरा धक्का मारया, मैं ग्राम विकास अधिकारी, 36,646 रुपये मेरी तनख्वाह, तने रेपुटेशन की इसी तिसी कर दी 1 मिनट में। मैंने कहूँ हिसाब होगा इस बात का। अरे आज तक मन्ने बर्दाश्त कर रहा था ना मेरा छोटा भाई। अरे छोटा भाई रे, जुकर यो करा रे, इसकी सीळक सै कालजे में, पर तन्ने ना, जब तन्ने नाश कर दिया। गाल में रंडा ही डाल बोलने। इस बात का फैसला होगा घरां। बाबू धोरा, माँ धोरा, चाल। इबे घरां के, मैं इबे कर दूंगा फैसला। अच्छा, ठेठ देना घर के लो। चला था, हाँ। हैं? तो घर के लो। नीचे बैठ, बैठ में। ए, ठीक से, मैं बैठा लाग रहा रे। धक्का क्यों मारा फिर? इतनी पूरी खवा दी, इंसान देख लिए क्या होगा। देख लो। मंजीता, क्या हो गया? के बात होगी बेटा? लाडो, बात क्या हुई? बात बता। किसन किमे कह दी? माँ, मैं कॉलेज में ते आते और भीतर बड़ते भाभी ताने देण लागी। दोनों बहुआं ने ना, कति अति कर ली। ये कन्या के ऊपर भी अत्याचार करण लागी। कलेश ना टिकण देते करते हुए। अरे, घर में सै कोई सा? बढ़िया? ए बढ़िया। तू मन्ने एक बात बता दे, के कहो हो तुम दोनों जणी? मन्ने के कर दिया? दिखता नहीं के कर दिया? ये छोरी के आंखें में आंसू नहीं दिखते तुमने? इसकी आंख में किमे पड़ गया होगा, दिखा आओ डॉक्टर के। थमने शर्म नहीं आती झूठ बोलते नहीं? या छोरी रोण लाग रही। तो माँ अपने लक्षणां रो है या। क्यों? के गलत कर दिया इसने? गलत के कर दिया बाबू? घर के काम सिखावां इसने। तड़का ने ब्याह दोगे, के निहाल करेगी उड़े जाके? अरे भाई, किसा रोला कर रही हो? गली में तो दूर तक बात जा है। अरे तमाशा बना रखा है ना हमारी जिंदगी का दोनों जणियां ने। हमने के बना रखे तमाशा? और पड़ोसी भी आके बूझे किसा रोला कर रहे हो। रोले का किमे रंग हो सै? ए बेटी, मिलजुल के रहा करें परिवार में, सास ससुरे सैं, सेवा करो, सारा गांव बड़ाई करेगा, सब ना अच्छे लागोगे। इनने किसे तै किमे को लेणा, ना, ये करने के पाछे और पड़गी। माँ, इस तरह कहण लाग जणू हम किमे काम ए नहीं कर दियो इस घर में। न्यू थोड़ी होया करे। बेटी, काम करो तो लड़ाई ए कोनी हो, न्यू बता। ए या चाची, छोरी कै दिन काम करेगी? घर का सारा काम करा, छोरी किमे काम कोनी करदी। और मेरी सासू या दिखे सै नी इसी, सै कोनी भोली। तै कोई ना नाटता, घर का काम ना करती तमे, पर ये घर की कलह भी तो ना टिकण देण दे तमे, हैं? 24 घंटा खड़ा रखो ये घर में। सारा भांडा तो थमने हमारे ऊपर फोड़ दिया। और किसने कहूं? कलह की जड़ तो तम दोनों ए सो, मन्ने दिखता कोन्या? 100 बार न्यू सोच के चुप रह गया मैं घर में। अब मैं कहा, बात से मान जाएंगे, मान जाएंगे। इसने डांट ले, मैं इसके सिर ना पाड़ूंगा। हटियो, मड़े है। देख, गाड़ी अड़ाई आगे, अर न्यू बोला, "तेरे जी तै मार दूं, कितना बड़ा साहब छोड़ रहा, कहता नहीं हो।" हाँ, तो होगी, बहू तो लड़े ही नहीं, जब मोटर फूंगर होगी। घर में सुख शांति कर लियो ना। अरे बहू डांट लियो, रोज गुड़ो ना, ये माँ बाप की सेवा तो गई भुंजड़ में। चाचा, तू डोगा दे ना एक बार, इस राड़ का बाड़ कर दूं। ये ना, ए, तलवार काढ ले। शर्मा सै तन्ने। क्या भाई, करड़े काम हो गया भाई। ये घर में कोई छोटा बड्डा सै कोन्या? के बड्डा होता? गाल में रंडा ही डाल लड़ा था मेरे तै। इसने करण दे बाबा अपने घर का आंगन थोड़ा रह गया, किसने लड़न दे? अरे इसकी लुगाई, इसने मेरा खून फूक दिया और इसकी लुगाई ने मेरी लुगाई का। देख इसका रंग भी कति काला पड़ गया। बेहुदा आदमी, फेर आप इसका मुंह देख लिया ना, तन्ने बेरा पाट जा। आधी बरात ने तो रोटी भी कोनी खाई, भूखे आए थे। सुन ली, न्यू सुम खड़ा रही है, तेरी आंख्यां आगे तेरी बड़ी बहू की बेइज्जती करण लाग रहा, और तू खड़ा खड़ा देखे है। तू है बाप होण को तेरे। कसर तो तन्ने भी ना छोड़ रखी। लेके भाज गया किसे ने मैं? मैं न्यू कहूँ, घणा मत बोला ना, मुंह पे मारूंगा खींच के। मैं छक लिया थारे रोज रोज के कलेश तै। बस मन्नू बता दो, तम के चाहो सो? बता दे रे। बता राखी बाबू, न्यारा होणा हमने। अरे मन्ने भी कोनी ना इसके लिए एक मिनट भी। तेरे गेला सीर सा भी क्या मेरा? बस रे, तू भी चुप हो जा। अर तम जै नुए चाहो ना न्यारे होणा, तो ठीक सै, कर दिए न्यारे। कर दिए, बांट दे सारा बरोबर। क्या नाम का बांट दूं बराबर है? क्यों बना रख्या है अपनी कमाई तै? हाँ तो खेत मेरे ते दे दिए, प्लाट इसते दे दिए। यो घर अर यो खेत अर सारी जमीन तम ना मांगते उसमें किम्मे, जो कुछ भी बनाया सै अपनी मेहनत से बनाया है। थारी दोनुआ की बहू जो कुछ भी लेके आई थी ना, वो सामान ठाओ अर ये घर तै बाहर लिकड़ो अर मेरे लखै कित रही हो, चाहे किराए पर हो, चाहे भीख मांगो, चाहे कुछ करो। इन लखणे तो बाबू बहू भी कोन राखी जा। भीतर मर ले, कि ताल जड़े पांच गया कर सारियां ने। ना। हो जाओ रे न्यारे। हाँ भाई, सुन तो। दाऊ फैसला ना होया भाई। हो लिया फैसला, मेरी औलाद सै, मन्ने बेरा है। सुसरे मेरे बिना एक डग भी ना चाल सकते ये दोनों जने। इब आप आ लेंगे राह राह, जरूरत नहीं किमे कहने की। ठीक करया भाई तन्ने, इनके मुंह या कर लग। और कोई इलाज ना था। और थम भी सुन लो, इसे बालकां का ही सहारा होया करे। क्यों जी? बिल्कुल। अरे के धरा न्यारे होण में, हैं? कट्ठे रहो। मिलजुल के रहना चाहिए, कहण का मतलब यो है भाई। वैसे। माँ बाप की सेवा करो, माँ बाप ने कड़े ले जाणा है, बालकां खातर कमाओ माँ बाप है। वैसे। और बालक की भाई आंख दिखाण लाग जाए, तो घर का माँ बाप की जगह न्यू बताओ। इससे म्हारे बड़े स्याणे कह गए हैं, बंधी बुहारी में दम होया करे। जय हरियाणा, जय हरियाणवी।